तो संगवारी हो, मैं तैयार हो गे हवों अउ आज मैं नाचहूँ अउ नचाहूँ सब झन ला आज मैं ह। बहुत दिन बाद नाचत मैं ह तुम कल्पा। दो झन बचे ना, तीन झन थे अउ हमन जात हन, बाकी झन मन चल दे हवे। अउ हमर दोहा परिया थोड़ा कुछ कहना चाहत हे। हाँ। बता साहू जी। का है, मैं अभी पारे ऊपर पारत रहे हूँ। तीन चार ठा पारे हवे। तीन चार ठा नहीं, छह सात ठा पारे हूँ। दर्जन भर पारहूँ कहत रहे हूँ। लेकिन मौका नहीं दिस। हाँ। मैं तोला दे हूँ गा। मीट, मीट करो, मीट करो। जय जोहार संगवारी हो, स्वागत है अपन के यूट्यूब चैनल राम ब्लॉगर में। तो संगवारी हो, आज हमर प्रोग्राम हवे श्री कृष्ण राउत नाचा सेमरा चंपन के प्रस्तुति आज धर्म नगरी राजिम की पावन धरा में। तो संगवारी हो, आप मन ला सादर आमंत्रित है, आप मन कार्यक्रम देखे जरूर आहू। अउ वीडियो अच्छा लगे तो लाइक, कमेंट, शेयर जरूर करो। मिलते हैं वीडियो पे। जय जय श्री राम, जय महाकाल। तो संगवारी हो, हमर सामान ह काली जुरा गे हवे, काली हमर प्रोग्राम रहिस हवे कुटेसर में, तो पूरा हमर सामान जुरा जुरी में हवे। अब हमन निकलबो यहाँ से फिर राजिम की ओर प्रस्थान करबो हमन। तो संगवारी हो, फाइनली हम पहुँच गए राजिम। सामने आप मन देखत हो कुलेश्वर मंदिर, ये मन गाड़ी मन अभी जावत। तो पूरा मस्त है, मतलब है नहीं मस्त है, बढ़िया है, मस्त। ये राम भगवान की, यही मंच है का जी? ये मंच रही होगा ना पूरा, पहले वो साइड रहा था, पहले हाँ, इस साइड मतलब। संगवारी हो, राजिम मतलब एकदम सुंदर सा लगत है एकदम। खैर अभी दिन मान है, अभी रात बाकी है अभी। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए राजिम कुंभ मेला में। आज का प्रोग्राम इनके हवे और सामने मंच हवे अभी। अभी मतलब कंफर्म नहीं हुआ, मतलब कदे के कोई कार्यक्रम के है। और ये हमारी गाड़ी खड़े हवे सामने में। और राजिम मेला किस एकदम सुन्ना सा लगा संगवारी, देख सकते हो अभी। है? करिए वाला? ऐसे लगा था। रुद्राक्ष माला पहने हैं बाबा। एक से एक कला, एक से एक कला, बांस के बना है। पूरा एकदम खाली। कुछ नहीं है। हाँ, वो तो कहा था, मस्त, मस्त लंबा भी चलता ना। पूरा 50 रुपया। अभी सब दुकान अभी क्लोज लगा थे, बहुत सारा दुकान खोले, कुछ बहुत सारा दुकान नहीं खोले। नया बैग प्रोग्राम के लिए खोल के दिखाने की हूँ। खोल के दिखाओ। खोल के दिखाओ। खोल के दिखाओ, दिखा भैया खोल के। यार वीडियो बनाता हूँ मैं। अरे वीडियो बनाना। कैमरा मत, कैमरा मत। एक नंबर है। तीन साल ठीक रखी। वो ज़्यादा बड़े होना ये मीडिया में कहीं भी डाल सकते, कोई भी गाड़ी में डाल सकते हैं। बड़े चीज, बड़े जगह चाहिए। और वो फैमिली पे घर है। संगवारी हो, अभी देख सकते हो दिन मान के नज़ारा, अभी एकदम मतलब सुनासान हावे, राजिम मेला है। अब हमन एक ठा बैग लेने दे मोर प्रोग्राम बर, नाचा बर। एर बेही पकड़े बंठुल है। यही वाला टूरा है, का कहते, टोरा नोरा वाला टूरा है। सामने हवे कुलेश्वर महादेव मंदिर। हो सकथे खाली पीली होही त हमन जाबो, फिर हमन ला तैयार भी होना हवे, कार्यक्रम देना हे हमन ला। ये मस्त हे दे, सिंदूर हे, रंग बिरंगी, कलरफुल। ये तरफ साफे हो गए, मस्त मस्त स्कार्फ। ये पर स्टॉल लगे हे, हर एक माल 150 रुपये के कपड़ा, लड़की वाला। ये 5 रुपये मिठाई बॉम्बे वाला। तो संगवारी हो, हमन जाथन मंदिर अभी दर्शन करे बर, कुलेश्वर महादेव मंदिर। अभी ऊपर चढ़त हन हमन दे। चढ़ा। ये तरफ लगे पूरा भूत प्रेत वाला पूरा। राम दरबार हे, चार धाम यात्रा हे, ये कंकाल वाले पूरा। ये हॉस्पिटल हे, ओमन मंदिर के दर्शन कर रहे हैं। संगवारी हो, अभी हमन पियत हन गन्ना रस ले। ज़्यादा नहीं, सिर्फ 10-10 रुपया वाला। गरीब आदमी भैया। ये हमर चार जने दे, चार जने बात। गन्ना रस संगवारी। संगवारी हो, ये हरे मंच, इंचे होना हमर कार्यक्रम ला। अभी आधा घंटा बाद। चलो ना। राजीव लोचन मंदिर सामने। तो संगवारी हो, मैं तैयार हो गया हूँ। तो आज मैं नाचहूँ और नचाहूँ सब झन ला आज मैं। बहुत दिन बाद नाचत हँव मैं राजिम मेला में। आज राजिम माघी पुन्नी मेला कुंभ कल्पा। दो झन बचे ना, तीन झन थे, और हमन जात हन, बाकी झन हमन चल दे हवे। तो संगवारी हो, सब झन हमन तैयार हो गए हवन। एक बार हमन ऐसा भी करते हवन, सब झन अभी रूम में। ये साइज मंच हवे। थोड़ी देर बाद हमार मंच हवे। ये राजा भगवान। ये बस कृष्ण माता। पानी के तरी। तो संगवारी, हमार कार्यक्रम सिरा गे, 10 मिनट के देरी, 7 तक हमार टाइम हमन ला, हमार टाइम होथे आधा घंटा के मंच में, लेकिन हमार बहुत कम टाइम देरी हवे। और हमार दोहा परिया थोड़ा कुछ कहना चाहते हैं। हाँ। बता साहू जी। का है, मैं अभी पारे ऊपर पारत रहे हूँ। तीन चार ठा पारे हवे। तीन चार ठो नहीं भैया, छः सात ठो पारे हूँ। दर्जन भर पारहूँ कहत रहे हूँ, लेकिन मौका नहीं दिस। हाँ। मैं तोला दे हूँ गाँव। मीत, मीत करो, मीत करो। तो संगवारी हो, अब पूरा हम कपड़ा चेंज करबो, पूरा पसीना पसीना हो गया। हाँ, सिरा गे। तो संगवारी हो, ये है हमार खाना, माता भक्तिन माता भोग भंडारा राजिम, निःशुल्क सेवा। और सब जन अभी हमन यहाँ खाना वगैरह खात हन एदे। निःशुल्क सेवा, सब अभी लाइन लगे हवे। संगवारी हो, खाना खा रहे हो, थोड़ा ठंडा पीबो, फालूदा, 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 आलू, आलू पीबो रे। अच्छा दादा, लियो दादा, पकड़ो इसको, पकड़ दादा। ये है दादा अपना बादाम। जय जोहार संगवारी हो, अगर वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही त वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब जरूर करें और अवइया वीडियो देखे बर बेल आइकन ला क्लिक जरूर करें। जय जोहार, जय छत्तीसगढ़।